ए सखी एगो बात कही। हाँ हाँ कहा ना, का बात बा? ए सखी ऐसने बात बानू कि का कही ए सखी, दाल पकाईनी भात पकाईनी भुंजिया अचार हो, दाल पकाईनी भात पकाईनी भुंजिया अचार हो, चोखा खातिर रूस गईले राजा जी हमार हो, चोखा खातिर रूस गईले राजा जी हमार हो, 2 रुपया के चॉकलेट लाइनी देनी फूस लाई हो, 2 रुपया के चॉकलेट लाइनी देनी फूस लाई हो, ही हंस गईले राजा